हमन नइ सोचे रहेन कि कपिलधारा और दूधधारा वाटरफॉल के पास एक ऐसी भी गुफा देखे ल मिलही, जहाँ एंटर करते ही बहुत सारा डरावना सुरंग के साथ साथ खतरनाक चमगादड़। नहीं नहीं का, चलो आप मन ला मैं शुरू से बता। त देखा, हमन आए हन बोलबम में अमरकंटक, और अमरकंटक में हमर दूसरा दिन हे। ते पाए के हमन सोचथन कि हमन कुछ जगह ला घूम लेथन अमरकंटक के। त हमन सबसे पहले आथन कपिलधारा और दूधधारा वाटरफॉल देखे बर, जहाँ हमला छोटे छोटे ब्रिज और खड़ी नुमा सीढ़ी के रास्ता से ट्रैकिंग करके जाए ला पड़थे, जहाँ हमला ये अद्भुत से नजारा देखे ल मिलथे बंदर मन के। फिर हमला पार करना होथे ये नुकीलेदार पत्थर मन ला, जेखर से होकर के हमन पहुँचन कपिलधारा के पास, जेखर नजारा बहुत ही खूबसूरत हे, तुमन ह देख सकत हव। और दूधधारा वाटरफॉल देखे बर हमला फिर से ट्रैकिंग करे ल पड़थे, जेखर नजारा कुछ अइसन दिखत रथे, तुमन ह देख सकत हव। कोन कोन कपिलधारा और दूधधारा वाटरफॉल देखे ला आगे हव, जरा कमेंट में बतावा। फिर हमला एखर पास में एक ऐसी गुफा देखे ल मिलथे, जेन ह बहुत डरावना रहिसे, जेखर अनेक सुरंग रहिसे, वो भी लंबा लंबा, और जेन ला टीन से भी ढक दे रहिसे, काबर के कोई आदमी अंदर मत जा सके।